राम राम सा, जय श्री कृष्णा। महीना री पूनम री बात हुणाऊं, तो आप ध्यान हूं हुणजो, मैं बात हरू करूं। एक गांव रे मां एक हेठ रेवतो। एक हेठ रेवतो, हेठ रे चार बेटा हेता और दो बेटियां हेती। तो सा आपरे हेठ है जको पढ़ाया लिखाया बेटा बेटियां है मोटा हिया और बेटों ने परणा दिया अने बेटियों ने भाई के हमें आपरे बेटियों मोटी, तो हेठोणी कहियो देखो के घर में बेटी मोटी हेवे जण माईतों री हूतों री नींद उड़ जावे। तो आपरे हमें बेटियों मोटी होई है न बेटियों रा पीड़ा हाथ करा दो। जणे हेठ कह्यो के हां सा, के हमें के हेठोणी केवो सही हो थे, मैं जाऊं आपरे कठी हेठोणी आपरे हक रा डावड़ा जोवां सोरियों रे हारू। तो हमें वे हेठ निकळिया सा, बार गया, आगले पाड़ले तो कोई थोड़ो गांव आगो हेतो, तो हाल्या गया, हाल्या गया। पहली कठे ही हमें कोई कह रे गाड़ियों बीजी ने, पहली बैलगाड़ियों हेती ने, घणा जणा पाळा ही बेता ने, हेठ आपरे बैलगाड़ी लेने गया। एक गांव रे मों गया ने उठे जान हेठ उतरिया ने नेड़ो एक हेठों रो घर हो, उठे गया। जण बूझ्यो सा, आप कठा रा हो? के मैं उठा रा हों ने। तो के आप? के मैं सा अठे ही रेवों ने फलाणो फलाणो नाम है ने फलाणो काम है ने हेंग आपरे नाम पता बूझ्या। तो के सा हेठों आज के रात रहणो है? के हां सा, के रात आपने तो कोई मना थोड़ो ही है, रेवो। वा रात रिया न रात में हेंग बातां बणन करी। के सा मारे तो बेटा है जको स्यारों ही परणा दिया, दो लड़कियों है जको मारे लड़कियों रो हगपण करने आयो हूँ और उवां री हाथ पीड़ा करावणा। तो हेठ बोलिया, के सा आपरी लड़कियों ने मोने दे दो कनी सा आपरी लड़कियों। तो के कंवर बताओ। जणा वांरे कंवर देख्या, दोई भाई हा हगा, अर घर री दुकानों, घर रा धंधा। जणो हेठों कह्यो सा ठीक है, आपरे हेठ तो तय करन आगा। दोई बहनों रे एक घर में इसी बे दोई हगा भाई हेता। घर आन हेठोणी ने कह्यो के हेठोणी तय कर दियो न फलाण दिन आपरे सोरियों रो ब्याव है। अर मूं ब्याव तय करन आगो। के सो के जिनो कई के सो करियो तय। वा सा थोड़ा दिन यान बेटियों री जोनो आगी न बेटियों ने परणा पोता न हारे मेल दी। हारे मेल दी जण धके वे दोई बहनों आपरे हारे जावे उठे। उणे हाऊ होरा सब घर में थाट। घर रा धंधा, उवां रे दुकानों बीजी सब हुंडियो हरावे, कोई बात री कमी नी। उणे हाऊ होरा कई के वे पूनम री कथा केवता। आई पूनम वे दोई जणा कथा केवता, जको पूनम रे दिन कई करता के आपरे हिनोन हंपाड़ा कर अर ने घी रो दियो बरता अर ने आपरे दोई जणा कथा करता, जको जेड़े कथा हुणता जेड़े आपरे नो तो बिसे वे किणी दूजा हूं बोलता अर नो बिसे उठता। ओ पूनम री कथा रो ही छे, पूनम री कथा हुणे नी, जणो घी रो दियो करन बेवे आपरे वा कथा हुणने जणो बिसे उठणो नी, ने नो बिसे किणी दूजे रे हुंकारो देणो ने बोलणो। तो वे हेठ हेठोणी करता सा आपरे, जणा आपरे मोटोड़ी बहुओं ने कह्यो के बेटा देखो थे ही कथा हुणो, अर मों करो जड़े करो बेटा, अन मैं तो हमें उजमणो कर देवों ने आ कथा हमें थोने झेलणी है दोई बहनों ने, ने थे करजो। वा सा वे हेठ तो आपरे उजमणो कर दियो ने आपरे दोई बहुओं ने झेला दी के बेटा हमें थे करजो, के मैं तो घणी करी, सत्यनारायण भगवान घणी तूठिया ने घणी, आपरे तो अन्न धन री कोई कमी है ही कोनी। तो आ परंपरा बेटा ज्यूं मैं करी ज्यूं थे ही करियो जाजो। वा सा मोटोड़ी बहू हां भरी, दोई बहू हां भर दी के हां के करो। वा हमें सा बे बहु ही करे। हमें करतो करतो कई यो के वा हमें हाऊ होरा ता आपरे होबर पहुंच गा। बे आपरे दोई करे। तो वे करतो करतो हमें कहूँ वा छोटोड़ी बहन कई के वे दोई हमें लड़ाइयों करन ढूका ने नो तो सही बरत करे, अर नो बात, वे लड़ाइयों करन ढूका। वे के मों तो बंट करो ने मों न्यारा है। तो के भाई की कोनी, वा मोटोड़ी बहन बोली के की कोनी, के आपरे बंट कर दो, आपरे तो पहली ही करनो ने पछे ही कर दो। तो के ले ओले के वे उठे चार दुकानों थारी, अर ए अठे दो दुकानों है, तो मारी तो ऐ घणी। तो फूट रो हेंगो हल्लो बंट उने दियो, अर थोड़ो मोटोड़ो भाई लियो, भाई छोटो ही है ने आ बहन ही है। वां में वे आपरे रेवे न्यारा न्यारा। रेवतो रेवतो सा हमें वा छोटोड़ी बहन तो पूनम आवे तो कोई पूनम री कथा केवे नी, पूनम रो बरत करे नी, झेलियोड़ो बरत छोड़ दियो। ने मोटोड़ी बहन तो आपरे टेमो टेम आपरे पूनम आवे जणे कथा केवे, कथा हुणे, घी रो दियो भरे, वा हाऊ होरा केता ज्यों ज्यों आपरे याद राख ने करे। उण बहन ने वा के, भाई बहन, तू करियो जाजे, तो वे किना करे, वे तो सा हमें पूनम आवे जणो हैंग भूलगा, धन गेला हेगा। हमें सा वे तो कोई पूनमो करे न कोई बात। यां करता करता उणने तो कीं नी रियो, अन्न रो आको ही नी रियो, भिस्ट मिलिया एड़ा सब वेसन खाईगा। हमें कीं नी रियो उणरे, क्यों पूनम बीचे छोड़ दी। और न खाणा पीणा मोण दिया, हर एक रे भेळा एवणा असे अतरे बीजा न हमें जण पछे सत्यनारायण बरत उतमा ही रो है। वा यूं करतो करतो एक दिन कही के हमें उण बहन रे घर रे मोय अन्न रो आको ही नी, के हमें आज भूखो मरो, हमें कई करो। उण दिन कई पूनम हेती, उण दिन पूनम हेती जण वा आपरे उण दासी ने कह्यो के थू जाके आ थैली ले जा, ने मारी बहन रे घरे जा, जको मारी बहन ने कहजे के मने 1 किलो, 1.25 किलो मने थोड़ो धान दे दे के, भले सावळ दे, भले दाळ दे, मने हेवे जको ई धान देजे। तू जान उण में पर्ची लिखन दे दी के जान आ थैली बहन ने देजे, जको बहन दे दे। वा दासी डावड़ी गी, दासी गी न धके गी के वे तो आपरे उण दासी आई के बाई कई है, के भाई के आ थारी उठूं फलाणी जगह आई हूँ न आ थैली दी है। तो के भाई बार बे जा के पूनम री कथा केवे है, और ने पछे केऊं, पछे तू बात करजे। हाल तो ई के हेठ जी, हेठोणी जी पूनम री कथा केवे सत्यनारायण भगवान री, और कथा हुणे है, कथा में उठी जणो बात करी, बीचे बोले कोई नी। वा सा वा बार बेगी, बार बेगी थोड़ी देर जीन वो और कथा पूरी जणो दे जान दी थैली। तो के आ थोरे उठूं आई है न के आ बात है। पर्ची पढ़ी देखी, देखी जण कह्यो के हाँ, के बात हसी है के एड़ी एड़ी के मोबत आगी के हाँ। जण वा बहन है जको 5 किला धान री वा थैली हेंटी भरन दी। अर मो पर्ची घाल दी भाई के तू थारे पूनम री सत्यनारायण भगवान रो बरत तू छोड़ दियो, जको बरत पाछो झेल दीजे, थारे हैंग बात री अण दीजे। वा सा वा गी, वा ले जान कह्यो के लो के थोरे बहन दी थैली। तो के कई कियो, के वे कई करता, के कई करता, वे तो के पूनम री कथा केवता सत्यनारायण भगवान री। अर मैं पछे इतनी दूर बार बैठी री के इतनी जेज लगाई, जण इतनी जेज लगाऊं तो कई वे कथा मूं पहली उठे कोनी। जण उणने ही एकदम याद आयो के ओ मुई पूनम री कथा केवती, अर पूनम री कथा छोड़ दी, बरत छोड़ दियो, उण कारण मारे हैंग भिष्ट मिलगा। उण दिन वा सत्यनारायण भगवान ने हाथ जोड़िया, उणने याद आई ने धणी ने कह्यो के ओपे पाछी के ओपर पूनम रो बरत छोड़ दियो, जको ओपर में एड़ी मोबत आ गई। तो के हमें हमकी पूनम आई जण ओपे पूनम झेल। जब वा पाछी पूनम आई एक महीना हूँ, एक महीना हूँ पाछी पूनम आई नी वे दोई जणा आपरे सत्यनारायण भगवान ने बीनती कर अन पूनम रो बरत झेलियो, बरत झेल अन वा पाछी आपरे वे हाऊ होरा न वे बेन ने भाई ने केवे ज्यों ज्यों वा आपरे कथा केवण ढूका, बरत करण ढूका। अर एक पूनम करी, दूजी पूनम करी, चौथी पूनम करी, ने उणने तो घर में पाछो दूणो डोडो हियो, दूणो डोडो हियो, पाछो हैंग बात रो थाट हियो। जणो वा कह्यो के ए सत्यनारायण भगवान के हमें मैं हमके भादवा रे में आपरो उजमणो करूं। अर घणो मने हज आवे कोई नी। अर ए हेठ जी है तो थोड़ाक दिमाग कोम देवे कोनी। तो वा आपरे बरत पाछो करियो, 12 महीना पूरो करियो, 12 महीना पूनमो करन पछे आपरे फूटरो उजमणो करियो। अर सत्यनारायण भगवान री पाछी बरत झेलियो, अर पाछी कथा केवण ढूकी, जणो हैंग घर में पाछो अन्न धन हैंग सब बात री, कोई बात री कमी नी री। तो सा आ मारी बात हमें पूरी हुई। और आप कोई मारे चैनल माथे नवा हो तो जुड़जो, घंटे वालो बटन दबाईजो। धन्यवाद।